करे लाड़ा पुते ते काहे भेजले हमर इंस्टाग्राम पर पांच भेजले वाले के मुक्ति देख पहले जुबान से मार के बतियावा हम ना की करला कुछ भेजले जोन भेजला ना गोदने उल्टे सीधा भेजला पतले हंसुआ ने हां देखत नहीं हंसुआ त हां का हो हां अया हंसुआ देखत ले ने तोर प्राइवेट पार्ट काट दे देखो उल्टा सीधा मत काम कइल कर तू ई प्राइवेट पार्ट पे हमर बाबूजी 6 लाख रुपया दहेज ले बाने तू का करी तो कैसे हमर काम चली हां नहीं तो हमरा का नहीं हालता ना होलदार बाबू जमा पहनता है हमार बाबू ना तोर बाबू हम ते अपने बाबू के नाम नहीं हालत रहे हो देख तोरे उ सब देखले की आदत बा हमार ना बा वैसे कि हमरे लगे बा के हिम देख ए जी का हो कहाँ जाता नहीं जाते नहीं लावे जाए के जरूरी बा ना देबी आपके जब देबे ना तो का करे ले ना करे